नबी का झंडा हर घर में लहराओ, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह। या रसूल अल्लाह नारे से किसको प्यार है, আমরা প্রিয় নবীর প্রতি আমরা খার খার মহব্বত আছে কত দিয়ে খান দেখাই। नारे रिसालत, नारे रिसालत, ईद मिलादुन नबी, या रसूल अल्लाह के नारे से हमको प्यार है, और हमने ये नारा लगाया अपना बेड़ा पर, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह, पुकारो हबीब अल्लाह, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह। पुरनूर है ज़माना सुबह शबे बिलादत, पुरनूर है ज़माना सुबह शबे बिलादत, पर्दा उठा है किसका, पर्दा उठा है किसका, सुबह शबे बिलादत। प्यारे रबीउल अव्वल तेरी झलक के सदके, प्यारे रबीउल अव्वल तेरी झलक के सदके, चमका दिया नसीबा, चमका दिया नसीबा, सुबह शबे बिलादत। बैते अक़सा बाबे काबा पर मकाने आमिना, नसीब पर जब हो नबी हमारा, से आला नबी हमारा, आला वाला नबी हमारा, बरकत वाला नबी हमारा, प्यारा प्यारा नबी हमारा, अज़मत वाला नबी हमारा, सबसे निराला नबी हमारा, शफाअत वाला नबी हमारा, शफाअत वाला नबी हमारा, हर घर में लहराओ, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह। सरकार की आमद ইলাহুল দুই জনা মূলবাজারের মানুষের ভিতরে ইশকে নবীর প্রতি মহব্বত আরো বেশি আছে আমরা জানি। এটা থাকা কিন্তু নবী প্রেমর থাকা নাশিদর থাকা আপনারা আলহামদুলিল্লাহ যথেষ্ট ভালো গাইছেন, জুড়ে জুড়ে গাইছেন। সব থেকে বড় পরিচয় হলো গিয়া মৌলবাজার তোমরা ফলো সিনচি বুলবুল বাইরে দেখিয়া আপনারা এলাকার কৃতি সন্তান কবি মুজাহিদুল ইসলাম বুলবুল আমরা মাঝে উপস্থিত ইনশাআল্লাহ। কিছু সময় ভিতরে আইবা আরেকজন শিল্পী শেখ এনাম সাহেব আমরা মাঝে উপস্থিত হয়েছেন, তারা আইবা। আমরা শেষবারের মতো আর কষ্ট দিতাম না মাশাআল্লাহ। এখানে নবী প্রেমর লাগে নাত মাহফিল লাগে যত মানুষ আজকে উপস্থিত হয়েছেন সবর এই বোয়ারে গাওয়ারে আওয়ারে হুনারে কবুল করুন সবাই আমিন। আমরা সবাই শেষবারের মতো পর্দা গলা খান ছাড়িয়েছিল, বিশেষ করে ছোট ছোট ভাইয়েন যেটা খান আছো এরা এক পাতা আল্লাহর দয় গলা খান ছাড়িয়ে রোগ কান ফুলাইয়া গলার পর্দা গাইলাও। সরকার কি আমদ মারহাবা, থার কি আমদ মারহাবা, হুজুর কি আমদ মারহাবা, সব মিলकर बोलो মারহাবা, जोर से बोलो মারহাবা, सब मिलकर बोलो মারহাবা, जोर से बोलो मारहाबा, माना छोड़ो मारहाबा, हाथ उठा कर बोलो मारहाबा, हाथ उठा कर बोलो मारहाबा, हाथ उठा कर बोलो मारहाबा, सब मिलकर बोलो मारहाबा, जोर से बोलो मारहाबा, जोर से बोलो मारहाबा, शर्माना छोड़ो मारहाबा, झूम के बोलो मारहाबा, झूम के बोलो मारहाबा, और जोर से बोलो मारहाबा, और जोर से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो मरहबा, बोलो ना या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह, पुकारो रसूल अल्लाह या हबीब अल्लाह, पुकारो या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह।